हमने के छोड़ी धरी हाँ दे रिंकू सिंह सीआरपीएफ रिंकू सिंह जी सीआरपीएफ अनेकों रुपया देने बहुत बहुत पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन बा। अब हम एगो कथा सुनावे तनी सुनिए ज्ञानी सुनिए ज्ञानी माता रानी के कहानी सुनिए ज्ञानी माता रानी के कहानी माता रानी के कहानी माता रानी के कहानी माता रानी के कहानी जानता नहीं घड़ी कथा के नाम सुन के लोग के माथा में बथा हो जाता का लड़का होखे का पुरनिया होखे यही से लीपे लगता लोग केहू जवानी में खर्चा हो जाता उचित समय से मृत्यु केहू के नहीं के हो और कष्ट के कारक हमने नहीं बने जी लेकिन अरे वह जाता नहीं तो कह के जाए कि हम हई चाहता नहीं है तू हई देला ऐसे अब हम जाता नहीं का चाहे से बोले यहाँ तो इच्छा पूछल जाला हाजी सबका लेकिन का करो जाए वाला जइबे करी सुते वाला सुतबे करी आ ना आवे वाला खातिर ओकरा द्वार पर बैलो गाड़ी भेजे तब नहीं आई बैबे ना करी ना तो सुनिए ज्ञानी संतोष के जीवानी अरे सब ज्ञानी बानी कोनो गलती होके तो माफ करब सबे लेकिन गीत के कवित के यह विशेषता हुई कि जौन भी हुई तो माता रानी के चर्चा हुई परिचर्चा भी हुई लेकिन तली पहले माता रानी के चर्चा हो जा वही खातिर में हमने आज बनी जा जी अभी जितना लोग गइल हो अंतर यह बा कि जे सुनी उहो पछताई जे ना सुनी उहो पछताई अंतर यह हुई जो कि हम केहू मुंह छोंच के ना जाए। अच्छा सतमी के आँख काहे खुलेला जानता नहीं सबे सतमी के आँख काहे खुलेला गइल हलो अब लदर ना गई लदर तो हम दांत कोट कटवेला लगाई है लेकिन रखो लदर का जा सुता सतमी के आँख काहे खुलेला आई बार माई के पूजा करे ये कम के काहे ना खुलेला पूछे तब बाबा जी जिन खोलौला है उनका से नाश करके धो दिले बार लोग लेकिन संस्कृति सभ्यता के माई के 9 दुर्गा के पूजा होला 9 दुर्गा के 9 गो सवारी काहे होला कहीं इनको 10 गो भुजावा कहीं 8 गो भुजावा एक का कारण हो तार से पूछ दे तो बताइबो भारत के नागरिक होगो लौंडा बदनाम हुआ नसीबन तेरे लिए यही खातिर जियते बालो ये सामने विद्या न तपो न दानम न ध्यानम न शीलम न गुणो न धर्म ते मृत्युलो के भूमि भारभूता मनुष्य रूपे न मृगास चरंती जिसके पास न तप है न दान है न जोग है न विद्या है वैसा मनुष्य इस धरती पर जीने का काबिल नहीं है क्योंकि इस धरती पर वो भार है ठीक उसी प्रकार जैसे जानवर भूमि पर चढ़ता हुआ विचरता है जीवन पहले दिन के चलते 2 साल तक हमारा देवी देवता के मंदिर में ताला लगा रहल है मन से प्रार्थना कर क्यों का कपार पर चढ़ जाए जिंदगी भर खातिर ताला बंद कर दे मूर्ति धराता अल्लाह आदि साइड में जी बैठी थी फिर का कंपास होता माई के पूजा कई बार गार्जियन के धोखा देता रहोगे जलसा के अनुसार काम होके के चाहिए इंतजार करो लाइदारी भी मिली
गो रोड पर लिखल बा कि सावधानी हटी दुर्घटना घटी। अबे लोग के कपार पर लिखल जाई तब जान लो कन्या के जो सावधानी बरती है लोग। कुछ के बताओ, केहू बता दे जो सपने के कहे आँख खुलेला हम बंद कर देता नहीं कथा लाइदारी गाय 1 लाख देव तब न भेटाई, 5 लाख में लाइदारी भेटाई। भाव लागल पैसे तो ये समय के बात बा कि रूरू नाम के एगो राक्षस रहे, ओकरे वंश में एगो दुर्गम नाम के राक्षस पैदा भइल जेकरा बाप के नाम हिरण्याक्ष रहे। और सोचलस कि भाई देवता लोग के रोज मारा तनी पीटा तनी चढ़ता तनी ये फिर टिंडा कैसे हो जाता रहे, लेकिन के शक्ति कहाँ से आ जाता है। तो सोचलस कि जे देवता लोग है सॉफ्टवेयर 4 गो वेद बा। सॉफ्टवेयर ये भाषा ये घड़ी लोग समझता है जी। सॉफ्टवेयर हाँ सॉफ्टवेयर गड़बड़ा गई मेमोरी का में कल बंद कर दी खत्म है कंप्यूटर खत्म। तो सोचलस कि जे 4 वेद अगर हम ले लेता नहीं तो देवता लोग तो अपने से नष्ट हो जाए। अब वेद 4 ब्रह्मा जी के लगे धरोहर रहे। ब्रह्मा जी एने उन्हें जाए तो कबो घोड़ा बना दी कबो कुछ बना दी, उपाय कोनो लागते नहीं थे। तो कहले जे रोक पिलो ये बना मानी देवता के तन किसा गोहरई बा उ भले अपने फेर में पड़ जे लेकिन तहार वचन पूरा कर दे। ब्रह्मा जी के तपस्या करता हाय चलो तने गिरी जी अब हमारा जन्मभूमि पर छपरा में। हाँ क्या बात है क्या? कोइले हो ध्यान धैर्य कौन भागवत एगो श्रीमद भागवत होला, एगो श्रीमद देवी भागवत होला, एगो श्रीमद देवी भागवत महापुराण होला। अरे देवी भागवत होते ई कहानावा आज देते अनाना आवे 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 हाय गुरु जी आज रह दे
भजन मन मिल बा बुझाइल है हमरा का कर भूखे भजन न हो गोपाल ले ल अपन कंठी में खाता ना दे हम ठक ठाए कर अब हे ब्रह्मा जी खुश भइल बानी कहे का चाहत रह कहले कि जे पहला नंबर तो है चारों वेद दे दे हमरा के कहले कि ओए मस्तु कहले कि रोके हमरा से है केहू युद्ध में जीते न माने देवता लोग कहले जे ओ मस्तु कहले जे हम मुई ना कहले ई ना कहई ना जे जी जन्म ले लेबा मुँह के पड़ी दोसर मांगो तो कहले कि जे अच्छा हम मरे का होखे तो हम मेहरारू के हाथ में ऐसा वरदान दे दी कहले कि ठीक भाई है हो अब बोला जब मेहरारू मैंने कौन ची उनका कहते जब मन करी तब खाचा बजे मेहरारू मैंने कहा देखी है उहे के शरण में हमने बानी जा मेहरारू मैंने का होला औरत मैंने का होला कन्या मैंने का होला हाँ जननी अब तक चारों वेद ले लेहलस महाराज देवता लोग के ब्राह्मण लोग के है जौन जे बाडो मेमोरी हैंग करे लगल अब ब्राह्मण लोग के वेद पढ़े के तो उपन्यास पढ़े लगल लो हरे राम भाई हाँ जय राम भाई वेद पढ़े लोग उपन्यास पढ़े लगो रश्मि रथी पढ़े लगो जननी की ना और धर्मशाला में जाए वाला लोग मधुशाला में ढुके लगो सृष्टि के सौंदर्य भी नतीजा भर के पेड़ पौधा सब सुख साग गई धरती से जल खत्म हो गई सब लोग खैला पियला बेगर मरे लगो अब है ब्राह्मण लोग देवता लोग अनेकों शास्त्र के अनेकों प्रमाण बा समय के पाबंदी बा संक्षेप में कहता अब हे ब्रह्मा जी के लगे जाके कहता लो अरे दिन दिन बढ़ता अफतिया हो गोसैया अरे दिन दिन बढ़ता अफतिया हो गोसैया अरे दिन दिन बढ़ता अफतिया गोसैया हो अरे दिन दिन बढ़ता अफतिया हो गोसैया अरे दिन दिन बढ़ता अरे बंद भइले पूजा पाठ संत लोग हो मजा पापी के भइल राजा धर्म के गिरता जा पापी के भइल राजा धर्म के गिरता जा पापी के ब्रह्मा जी से कहता लो अगर उपाय ना करो तो धरती माता का कहतरी अरे अब धस चाहिए पता लहो चल जाई हम अरे अब धस चाहिए अरे बंद भइल पूजा अरे अब धास चाहिए अरे
जी कहने के रउआ सबके दुख से हम दुखी बानी, लेकिन अफसोस किए दुख के दवा हमरा लगे नहीं खे। विष्णु जी लगे गलो कहले कि जे एमे हम असमर्थ बानी। शंकर जी के लगे गलो कहले कि जे में हम कुछ ना कर सकिले। कहले कि तब आत्मा जगदम्बा के आराधना प्रार्थना कर जा। तो हिमालय पर्वत पर जाके देखी माँ जगदम्बा के कैसे प्रार्थना करत लो कहत लो का आगे बड़ा पड़ के बदी छोटा नहीं खे। क्लियर हो हर कहत लो का नाना प्रकार से स्तुति के लिए बोलो संक्षेप कथा के करतनी काहे कि समय के पाबंदी बा दुगोला। कहते कि माइयों के माई हाऊ अरे बेटवा के माई जगदम्बा माई अरे हमनी पर हो ना सहाई ए जगदम्बा माई। हमनी पर हो ना सहाई ए जगदम्बा माई। माँ अनहरो के माई हाऊ ए सूरदास कहो अरे केने जाता रहो ए हने पही सानी ना छुबीला का दू गोला होता हो तो तबला दरियापुर में है हाँ नो। हाँ अब पुजारी जी से कहले नहीं कि जे बाबा चलो तो हम लोग के लिए ले चलो मतलब सूत गई लेकिन चल गई बड़े बुझाते नहीं जइबो का सुने चाहत तो बानी पहुंच जाइबो तनी राह बताओ लोग ना ए ओने कहा हैं? ठीक है हरा केने जाए आगे बढ़ के दहिने घूमो एगो बताओ लोग बबुआ मजाक ना करे थे आगे बढ़ के दहिने घूमेगा दहिना घूम जाए हाँ राह ठीक बानो हाँ धान के खेत ना नहीं भेटे ना न तो स्कॉर्पियो फंस जाए। हाँ माई अनहरो के माई तेरी हई बेड़ी हो हाँ बड़ा टाइट भूसा भरल बा हो ते बेड़ी में काहे कला रहो तर लोग अनहर के सोझरा बताओ बबुआ आगे बढ़ के बागे घूमेगा मां घूम जाई हाँ एने ठीक बानो एने ठीक बा एने जोतल खेत का नहीं मुझे भेटाई ना ना ठीक है हेलो मां अनहरो के माई भैंसिया भैंसिया बारा दुबर बिया हो ना ठक ठक पहले तो बुझाइल सोच रहा बताओ बबुआ ठीक बा हेले चलो के माहे बागे घूमो हेलो एने ट्रैफिक नहीं थे नो ट्रैफिक लोग तो ट्रैफिक है हमरा लौकी तो तोरे से पूछते जो तना खेत में ट्रैफिक का करता माँ अनहरो के माई हाऊ नमरो के माई जगदम्बा माई। अनहरो के माई हाऊ नमरो के माई जगदम्बा माई। हने खाम्हा रहल का हो ठक दे लगल हो बांधो पाया के देखियो सोझ रहा बताओ पाड़ी ही हूँ भला मरखा न रहल ही सांख तो खत्म है बा गोट में जे बा सोझ रहा बताओ बबुआ ठीक बा हे चलो सीधा माँ देखा ने डरेरी बा माई अनहरो के माई हो
जगदम्बा माई तेरा लोग ये आदमी सब होता तेरा भैंस है तेरा लोग लाठी लाठी दी लाठी दे पहले ही ये दे ना रे बचा के बताओ है ये आदमी है इनका बांध निकल आधर आदमी है भाई खत्म होना फिर में पड़ गई खेल तो खतरे में गुड़ो खत्म हो जाएगी। बताओ आज हम लोग पे आंख देले रहे तू तो ऐसा हमार दुर्दशा ना हो भगवान हर से मजाक करता रहो वैसा माई है जे कबो केहू के ले ली कबो केहू के दे देली कौची आँखिया चाहे कुछ अच्छा रहर के खेत में दौड़ा दी पीछा से भैंसा चहटे लगी रहर के खूटी से ठेस लग जाये गिर जाये मुँह पुड़िए दोनों आँखिया में दूगो रहर के खूटी गड़ जाये भड़क जाये हमरे लेखन तू टोए लगो ऐसे केहू के विपत्ति पर मजाक ना उड़ावे के चाहे अंधरे के माई भावो नंगरो के माई ये जगदम्बा माई